असे प्रकारेती सज्जनो, काई समजेर छेनी, महाराज को आभार। हा, हा। क बा भीष्माचार्य नीती, नीती कोनी? हा बा। ओ नीती कोनी? ओर वर्म के जाऊन छु, वर्म म्हणजे चुकणो। हा, हा। वर्म चुकाय सारू काई करणो। हा बनी। भीष्माचार्य दी वात छ। हा। भीष्माचार्य का अर्जुनेर 1000 बाणेर माई कजगोण लटक गो। हावनी। भीष्माचार्यरो पेलो वर्म छ एक सापेन मारन, हा, एक काटार जाळीर ऊपर फेक दिनो। वा रे वा। दुसरो विषय छ। हा। पामणो पामणेर रीतेती रेणो। रेणो। पामणो पामणेर रीतेती रेणो। पामणेर रीतेती रेणो। वा रे वा। पामणो पामणेर रीत जर उल्लंघन कर नाको, हावनी। वो पामणो रेयनी। हा। ई पामणो आयो, पण पामणे वांग वागो कोनी। हा। अब प्रमुख वात के जाऊन छु, करन सांभळ लो। हा, हा। कामधेनू वासिष्ठेरे घर, आये पामण कपाटी चोर। कामधेनू वासिष्ठेरे घर, आये पामण कपाटी चोर। ए कामधेनू वासिष्ठेरे घर, आये पामण कपाटी चोर। कामधेनू वासिष्ठेरे घर, आये पामण कपाटी चोर। ए वसिष्ठ गुरु विद्वान, काई छेनी घरेर माई अन्न, ए कुणसो देवेरो जोर। आये पामण कपाटी चोर। कामधेनू वसिष्ठेरे घर, आये पामण कपाटी चोर। ए वसिष्ठ गुरु विद्वान, आये पामणेरे घरेन, कुणसो वेतो अनाजेरो जोर। आये पामण कपाटी चोर। कामधेनू वसिष्ठेरे घर, आये पामण कपाटी चोर। संत महात्मा के। हा। वसिष्ठ गुरुरे घर। हा, हा। कोण? अष्टवसु पामण गे। आये महाराज। अष्टवसु आये। पामण गे। हावे। आणि पामण आवगे। हाव। आता गरीब अमीर काई छेनी। हावनी। न गोळेर भेली, न घवरो थैला, न चावळेरो थैला, न चणारो आटो, न मुंगेर दाळ, न तुरीर दाळ, न साकऱ्या, न पत्ती, न काई छेनी। काई बी छेनी। ओन कच इच्छा भोजन। हाव। जेर घर कामधेनू छ। हा, हा। ओर स्वयं इच्छाती इच्छा भोजन कर सकच। वा रे वा। अन वसे हा, हा। वसिष्ठ गुरुरे घर हा, हा। ई देवव्रत नामेती मोटो वसु। हा। ओरे प्रमुख पामणो वेन गो। गो, गो। अन प्रमुख पामणो वेन गो जकोड़ीन ई देवव्रत काई कीदो? हा। आसो रुचिष्ट अन्न खादो। वा। आसो स्वादिष्ट अन्न खादो। खादो। आसो अन्न खादो। हा। खातो खातो देखेन लागो काई? न एर घरेम घऊर थैला। हावनी। न एर घरेम साकऱ्या न गोळ। वा। न एर घरेम माई चणार दाळ न आटो न बाजरी काई छेनी। हा, वा। अन अतरा स्वादिष्ट अन्नच कुकाई बनाय क लागो। हा, हा। विचारेन लागे। हावनी। महाराज को, हा। जैसे खावे अन्न, हा। त्यांचे फेडावे ऋण। वा रे वा। त्यांचे करावे गुणगान। शाबास। ई कपटी अवलाद, हा, हा, हा। आवडा मोठो जर ई विद्वान छ, हा। येन कळच तो ई देवव्रत नामेती जना वसिष्ठेर घर आताणीन रुचिदार स्वादिष्ट अन्न खादो, अन्न खायरे नंतर मन का बदलो कोनी, का बदलो? कोनी। जे स्वादिष्ट अन्न खाल्लो, खायरे बाद कज खोडीन विचारो, क ई अतरा स्वादिष्ट अन्न कुकाई बनाये? वा। बनाई केलाग, कामधेनू वसिष्ठेरे घर। आये पामण कपाटी चोर। कामधेनू वसिष्ठेरे घर। आये पामण कपाटी चोर। करून इच्छा भोजन मळो मारे कन, का माजगो पापेरो जोर। आये पामण कपाटी चोर। रे वसिष्ठेरे घर, आये पामण कपाटी चोर। मन बदलनो। का न बदलनो? हाव। जरूर बदलनो। हाव नी। पण वशिष्ठ जेरे घर कामधेनू छ। हाव नी। अन कामधेनूर इच्छाती भोजन बनायो, इच्छा खालदे। हा। इच्छा भोजन खालेताणी अष्टवसु विचार किदे, हा। तार घरेम आवडी काई छ। हाव नी। जना ऊ सच को, काई छेनी, मारे कन कामधेनू छ। अन कामधेनू वाळ जर जात विये तो देशेरे ऊपर हमार गोरूर छ। वा। महाराज, एक वात को, जत वशिष्ठेरो अन्न खाताणीन एरो मन बदलो कोनी, एरो गुणगान हुयो कोनी, पण एर गावडी चोरी करले जावा, ही कजो कोनी इंद्रु मनेर भावना वेगी। वेगी, वेगी महाराज। केर? हा। ये देवव्रत नामेर। हा। करताणी हा सतनामेरे ऊपर हमारे तहसीलदार साहेब आणि गणेश कंट्रॅक्ट ए दोई भाईरे सामेती 501 रुपया सप्रेम भेट, भेटीर बदल धन्यवाद, धन्यवाद। वा। जना गावडी चोरी करले जावा केताणी, गावडी चोरेर विचार करलिदे। आणि हा। विचार देवाळो कोण? हा, हा। गाँव बुरा गरीबों से नहीं होता। शाबास। भजन केरो छ। हा। गाम गरीबेती खराब वेनी, गाम मोटेती खराब वच। हाव नी। रामराव महाराज प्रत्येक भाषणेम केतो तो, हा। सांडिया सांडिया लढाई वकोळी, धिंगाणो मत करो। बरोबर। गाम नानक्या लोकूती खराब वेनी। हाव नी, गचप पडरच हो। हा। मोठे डबकारूक मारच। मोटेतीच खराब वच। का करो तू? हा। देवव्रत मोठो र। हा। आणि ईज चोरी करेर राई दिनो। हाव नी। ये साती वसून। हा। आणि ईज को एर कामधेनू गावडी चोरले जावा। चोरले जावा के लागो, एर कनतीच मळरो छ अन्न। हा। हा। गावडी चोरले गे। हा। आणि जना, हा, वशिष्ठ अंतर्दृष्टीती दिटो। हा, हा। बेटा के लागो गावडी चोरले गे, गंगा रे पेट जाय, जलमते खर मत मरिये, जलमते खर मत मरिये। पण जो खराब राई दिनो छ, बुरी नजर वाला तेरा जिंदगी में मुंह काला रा। बुरी नजर वाला तेरा जिंदगी मुंह काला रा। ए, अरे बुरी नजर वाला तेरा जिंदगी मुंह काला रा। अरे बुरी नजर वाला तेरा जिंदगी मुंह काला रा। अंगुरीबाई सुधाकर राठोड आणि सुधाकरराव पांडुरंग राठोड, मीराबाई सुधाकर राठोड, ए राठोड परिवार सामेती 101 रुपया सप्रेम भेट, भेटीर बदल धन्यवाद, धन्यवाद। प्यारे वो भजन को, हा। ए बुरी नजर वाला तेरा जिंदगी में मुंह काला। अतरा सोपा छ काई? हाव नी भिया। अर्जुनेर बाणेम लटके सारू। हा। अरे दृष्टीच बेकार छ। हा। हा। तो जलम जळो बरो रे, जरम जळो बरो। हा। हा। एन वो, ओर जीवनेर प्रायश्चित र। हा। हाव नी। अन वन को जलम जळो बरो रीस, मरण सुद्धा तोन काटार माई जसो सापेन फेको तो ओर काटा, सापेर काटा जाळीर माई कज कोण लटके ते, जू अर्जुनेर बाणेर माई लटकीस, अर्जुनेर बाणेर माई अशे प्रकारेर जो मोत केन भीष्मेन आई कसे सारू, हा। आचो अन्न खायेती जरूर बदलो। भजन ओर सारू कोतो मग, पोलीस वेणू कोनी बेईमान, साधू वेणू कोनी सैतान, आसारामेसर विमाने फरेवाळ लोक कज कोण कचोळीम साबुदाणा खारे छ, अन हमार बळदगाडी फरेवाळ साधू संत लोक। हा। जगेर माई अजरामर छ करन के जाऊं छु। ए बुरी नजर वाला तेरा जिंदगी मुंह काला रा। अरे बुरी नजर वाला तेरा जिंदगी मुंह काला रा। बुरी नजर वाला तेरा जिंदगी मुंह काला रा। अरे बुरी नजर वाला तेरा जिंदगी मुंह काला रा। करन कैलासवासी मोतीराम नारायण चौहान, ये हमारे बापूराव गुरुजीरो बाप, ओर स्मरणार्थ हमारे गुरुजी 101 रुपया सप्रेम भेट दिने। भगवान सेवा भावेर कमाई माई बरकत देनी छांबर कर। सज्जनो भजन करो तो बुरी नजर रेणो कोनी। हा। अन्न खादे ओर सरीको जरूर रेणो। ई माटी रो कोनी। हाव नी, बदलगो। भीष्म। हा। करतानी ही कज कोणी भोगणो। केले तैसे कर्म, हा, हा। जीवा भोगू आले। बरोबर। हा। आहे उपजले जन्मले उपजले ऐसे किती, ऐसे किती। असे प्रकारेती जो ई प्रायश्चित केन भीष्मेन क जकोण भोगणो पडो, असे प्रकारेती विषय आज थांबगो। महाराजेर केणो छ, धणीवाणी छचावरून किंमत छेनी। ए विषय पर एक मोजको भजन लुचू, आंगेर कार्यक्रम चालू करूचू। वा। वायावाळी लार बना, वायावाळी आंग छ। येन देखे सारू दुनिया दंग छ। अब वायावाळी लार बना, वायावाळी लार। येन देखे सारू दुनिया दंग छ। ए वाया कीदी रुक्मिणा 25 हात लार छ। ए भैया, आर वाया कीदी रुक्मिणा 25 हात लार छ। ए बना वायावाळी राधा येन केरो आधार छ। ओ वायावाळी आंग बना वायावाळी लार छ। देखे सारू दुनिया दंग छ। ई पुराव छ हमार सांप्रदायिक लोकुरो। हा। वायावाळी लार, हा बा। बना वायावाळ अंग छ, येन देखे सारू दुनिया सारी दंग छ। वा रे वा। ऐका मंडळी सांगतो खरं, साधू संताचे ते माहेर घर. वा। पुंडलिकासाठी सत्वर बांधिले पंढरपूर. वा वा। सजनो, रुक्मिणा आतरी आवडती र। केर? हा। कृष्णेर। कृष्णेर। वायावाळ रुक्मिणा छ। बरोबर। दिटे पंढरपुरे माऊली। हा। रुक्मिणा भगवान विठ्ठलेती कतरा लार छ? हा, हा। आज भी 25 हात लार छ। वा। अन राधा मुणांग छ। वायावाळ लार। हाव। बना वायावाळ मुणांग छ। अंग छ। हाव। कसे सारू छ? हा। येन अभ्यास यावोच। हव नी। केती आतरी सोपी छेनी वात। छेनी महाराज। संसार शिकाणू लागेनी रे, के बिना भगती रे। संसार शिकाणू लागेनी रे, के बिना भगती रे। ए संसार शिकाणू लागेनी रे, के बिना भगती करे। संसार शिकाणू लागेनी रे, के बिना भगती करे। ए दोई हात मेलो कटे पर, परमार्थेरो उगारो दार। देवा के येती पुरे रे, के बिना भगती करे। संसार शिकाणू लागेनी रे, के बिना भगती करे। संसार करून परमार्थाकडे जाण्यासाठी शिकावे लागतील. हा, हा। संताचे ते धडे. वा रे वा। संत के। हा, हा। संसार शिकाणू लागेनी। हा, के बिना भक्ती कळेनी। अब राधा भक्ती छ क रुक्मिणा भक्ती छ? वा रे वा। राधा। आगडी कृष्णा छ क आगडी राधा नाम आवच? आगड्या राधा जावच नी। राधा। कृष्णा। बादेम कृष्णा। वा वा। करण भजन कच, भजनेन सिद्धांत चावच महाराज। बरोबर। भजनेन? हा, सिद्धांत चावच। संसार शिकाणू लागेनी रो। के बिना भगती करे। संसार शिकाणू लागेनी रे, के बिना भगती करे। ए राधा जन्म जन्मेरी प्यारी, ही तो जन्म भक्ती कुंवारी, कुण करियो बना के बिना भगती करे। संसार शिकाणू लागेनी रे, के बिना भगती करे। कारण कडेर ऊपर जो दस्ती बांधतानी कीर्तनकार हुबरोच। हाव। ए परमार्थेर वाट एन मर्यादो छ। हावनी। ए लोक कडेर हेट शब्द बोलेनी। बरोबर छ। कडेर हेट बोलच काई? बोलेनी महाराज। मनक नाईक साहेबेन जादाई जादा 1971-72 माई मुख्यमंत्री छू। हा। 1971-72 रे माई। बरोबर। किंवा 61-62 रे माई। हा, हा। ओरे आंग गोरमाटीरी बाई मनक्या गळो पकडन वीरान रोईच कोनी विये काई? रोई। जनाज वकील की काई? हा, हा। ओरे आंग वकालत हमार करो। अन कुणसो बी ढावलो रेद महाराज, कुणसो बी ढावलो रेद। शेरान कच वकील वीरण आगेन। अन ओर माईती हिया शब्द आवच, हिया, हिया। हिया। ढावलेर मोड छौ। हावनी। ढावलेर तोड छ, वकील केद, मारवाडी केद, नसाबी केद, हसाबी केद, मोटी आकलेरो केद, मोटी धारेरो केद, नायक नसाबी वीरा केद, काई का केनी। पण ढावलेर मोड काई आवच? हिया। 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 काई आवच? हिया। हिया। म्हणजे हिया ही कुण छ? पहिले मूळ ढावलेर देखो। वा रे वा। पहिले मूळ ढावलेर देखो। वकील तो नाईक साहेब काल परम। ई वरल वात। वरल वात। बरोबर। पण प्रत्येक ढावलेर कडीना मोड आवच हियारो, हिया कुण छ आपणो हिया? गुणी। हा, कारण भजन कछ, मेरे भाइयो। हा, हा। गोरमाटीरो इतिहास जुनो छ रे, जुनो छ रे। गोरूरो इतिहास जुनो छ रे, जुनो छ रे। ए मार गोरूरो इतिहास जुनो छ रे, जुनो छ रे, जुनो छ रे। ए गोरमाटीरो इतिहास जुनो छ रे। भिया जुनो छ रे। ए गोरमाटी असे कतरे ते। सतयुगेमा रामेर कुळ लागते ते। ई घणो मोटो घराणो छ रे। अरे जुनो छ रे। कर्तायुगेरे माई शिवेर सोबत। हाव। त्रेतायुगेरे माई रामेर सोबत। बरोबर। रघुवंशी सूर्य कुळेर। हा। गोरमाटी। वा रे वा। दी युग हम सूर्यवंशी रे। वेगे। अन द्वापारेम चंद्रकुळी का वेगे? हा। चालेल। भजन पैंटेपला। हावनी। जत्ता हम सूर्यकुळेरे माई। हावा। आज भी हमेन सूर्यकुळ कछ। बरोबर। राजपूत सूर्यवंशी घराणेर हम गोरमाटी का छा? वा। रामेर सतयुगे लगस अन द्वापार लागते कम चंद्रकुळीम कु वेगे? हा, हा। द्वापारे हम चंद्रकुळीम कु आवगे? हा, हा। महाराज, रामेर सोबतेर सीता कतको हाना चोळी सिडा करतानी। हा। रामेन तट मारते खमत राम हातेम धनुष्य झल्ले ताणी हाणा मारेन चलो गो। वा, वा। अन केगो लक्ष्मणेन, लखन। हा, हा। आपण गटलाम छा, भाई छेनी, बाप छेनी, याडी छेनी। शाबास। आपणे सोबतेरे माई जवान जवान बाई छ। वा, वा। आणि ये रिंगणेर भार मत निकळे दन तू। हावनी। आणि येन कजो कोणी आता संरक्षणे सारू र। केर भरोशे मेलो? हा, हा। केर भरोशे पर? नानक्या भाईर भरोशेर ऊपर। हावनी। जते लगस हमार नातो रा, हा। हमार मोटो भिया जर समागो तो नानक्या भाईर नामे घुगरी घालतानी संसारेर हम जोड बसारे। हमार चंद्रकुळी कत बदली महाराज कच, हमार व्यासेन बलाय व्यासेन। अरे चंद्रकुळीरे माई जेटेर आवलाद कु हुई? हा। अतरा हम नादान गोरमाटी छा काई? वा रे वा। आता देवरेर भरोशेर ऊपर कचगोळ भोजाईन छोडे। हावनी। अन आता जेटेर आवलाद कु काई हुई। गोरमाटीरो इतिहास जुनो छ रे। जुनो छ तारा, जुनो छ, जुनो छ, जुनो छ रे। अरे जुनो छ रे। जुनो छ तारा, जुनो छ रे। ए धने केरो रामेन। ए सीता बोली लक्ष्मणेन, तार भाईरो कसो घराणो छ रे। जुनो छ तारा, जुनो छ, जुनो छ, जुनो छ रे। जुनो छ रे। जुनो छ तारा, जुनो छ रे। जत हा, लक्ष्मणेर भरोशेर ऊपर राम को जकोण सीतान छोडगो। वा, वा। अन हाना लक्ष्मणा धाव, धाव। लक्ष्मणा धाव, धाव। लक्ष्मणा धाव। हाना आरोळी मार जना सीता केन लागी, ए लखनजी, हा? लखनजी, तार भाईर ऊपर संकट छ, जो, जो, जो। जो क लागो, आवाज वसोज आटारो छ। लखनजी को, हा। कोनी, वहिनी, मार भियार कोई जगे मारेवाळो छेनी। वा, वा। मार भियार ऊपर आवडा संकट आयेनी। वा, वा। पण तारे ऊपर संकट आव जाय। तार संरक्षणे सारू मन मेलगो छ, म जाऊनी, जाऊनी। हा, खूब हाट घाली महाराज। सीता की, हा, हे काई तार भाईन परज कोई मारना कतो काई। हा। नेत बदलगी महाराज। अरे इतिहासेन पेरन निकळनु तो भजन महाराज। शाबास। हो की? हा। हा, तार भाईर ऊपर वग मारेच के थारीन। वा। हा, जर एखादी काई करता काई वे जाय तो। हा। हा, हा, विचार बदले लाग। वा रे वा। हा, दुःख वाटो लक्ष्मणेन, हा। ई बाई क लागो मन दुसरोच कल्पना घालरीच। निकळो आणि रिंगण कालगो, रिंगणेर मर्यादा खुटगो महाराज, रिंगणेर मर्यादा खुटगो। अब हमार संकट कसी आये, जेर ऊपर भजन छ, गोरमाटीरो इतिहास जुनो छ रे। जुनो छ तारा, जुनो छ, जुनो छ, जुनो छ रे। सासी जुनो छ रे। जुनो छ तारा, जुनो छ रे। विचार बदलगे। हावनी। आणि हमारो नातो भी संपगो, मर्यादा संपगी महाराज। हा, हा, हा। लक्ष्मण रेषा लंघन चलीगी, हमार मर्यादा संपगी। वाह। भोजाई पर अब प्रेम छेनी। छेनी। साळी पर छ ज्यादा प्रेम। अब। काय माऊली? नगदीर वात साबू। हा। एवढी महाराज हसोची। संत करे तर जसे युग छ, हाव। जसे कत को हमेन प्रसंग आयच, वा, वा। वसे इतिहास हमार कत कोण घडायच। करतानी हम 6, 7, 8 PhD करेवाळे लोक संगतेर माई रेणू पडच। हावनी। जत हमार कत को वंशावळी जत राजा शंतनुरे कन वाया करेन गंगा गी, जना कज खोडीन शंतनु राजारो बाप प्रदीप राजा को तो, हा। काय घोडे पर जर बेटी, मार बोडी। वाह। किंवा बेटी। बेटी क लागो। हा, अन जर जमणे घोडे पर बेटी, वाह। मार भेन किंवा मार याडी। शाबास। माटी मनक्यान दीज भाग छ महाराज। हावनी। डाव आणि जमणो। दोई घोडेर ऊपर बेसू तो भी फसरी छू। हावनी। पण माटी तो लगाडन बोलरो कोनी, बोलरोच काई? कोनी लगाडरो। जमणे घोडे पर बेसगी याडी किंवा भेन। वाह। अन डाय घोडे पर बेसगी, हा। बेटी किंवा बोडी। शाबास। काई करतो आरो कोनी अब। याडी पेक्षा बोडी म्हणू। वो ठीक बात दकारीच। डाय घोडे पर बेटी गंगा। हा, हा। जना शंतनु के दिनो। हा, हा। प्रदीप राजा को, मारो छोरा शंतनु रे सोबत तार वाया करन ले जाय। शाबास। बोडी बणी। वाह। अत्री पेछे उंडी रच महाराज शास्त्रेरी। हावनी। करतानी आता जेटेर आवलाद हो, ई आता चंद्रकुळ लागो, चंद्रकुळ लागो। व्यास, ई कज कोणी, हा, मोटो छ, करतानी, ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुणा। द्वारकेचा राणा पांडवा घरी। पुराव छ। ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुणा, हा, हा। द्वारकेचा राणा पांडवा घरी। वाह। ई व्यासेर कुण छ, ई जेटेर आवलाद छ। करतानी मार भजन वेतो, ढावला कतराई वेगे, पण हमारो हिया शब्द मोड कुकाई लागो, एर ऊपर एक 5 मिनिटेरो इतिहास केदू छू आणि आंगेर भजनेन सुरुवात करेवाळो छू। जत द्वापार युग लागो, जत द्वापार युग लागो, वाह। जत हमार पवार, चव्हाण आणि राठोड, वा। तीन बेटा राधारे पेट जन्म लिदे छ आणि तीन छोरा कुंवारे छ आणि एवढी शाहू बामणेरी तीन छोरी छ। शाबास। शाहू बामणेरी हा। तीन छोरी छ, तिन्ही छोरी कुंवारी छ। इंदून बी वाया करे सारू कजो कोणीन बळ छेनी आणि ये तिन्ही छोरा कजो कोण रेगे। मत को मालम छ महाराज तोन। हा। हाव नी। जना। हा। वागमो खोटो रा। मोहनेरो वागमो खोटो। शाहूरे बामणेरी छोरी। आंगोळी ना। हमारी इतिहास महाराजी। हाव नी। जत द्वापार युग लागो, जत हम चंद्र कुळीर माई आवगे। शाबास। जत भगवान कृष्णेरे प्यारो जे भक्त र, जेरे नाम मोहन, जेरे कन भगवान कजो कोणी दत्तात्रेय गावडी दिनो तो केन, भगवान कृष्णेन, अन कृष्ण गावडी दिनो मोहनेन। वा, वा। अन गावडी चरावतो चरावतो मोहन गवाळ्या र, अन गवाळ्या करतो करतो एक किरात राजार छोरी, हा। जे राधारे सोबत संबंध वेगो, जेन तीन बेटा पैदा हुए, तीन बेटा रावगडेरो राठोड, धारा नगरेरो पवार, चित्तूरगडेरो चव्हाण, तीन छोरा असे प्रकारे ती गजगोणीर कुंवारे छ। हा। राधा नी मोहन, हा, आबो हियो मारा ढोलकी पर डपडा पर नाच, पण आगडीरो नाच कुर हमारो। कु वेतो महाराज। हा। वोतई वेतो काई तू? हा। हा। आगडीरो नाच कुर। कनारो छी तू? ओ नाचेर माई मोड र महाराज। हा, हा। ओ गिदेर माई मोड र। ढाल्या आता डबडा छेनी। देवळे मा, सारी देवळे मा ओ पाणी भरोच। सारी देवळे मा, सारी देवळे मा ओ पाणी भरोच। सारी देवळे मा, सारी देवळे मा ओ पाणी भरोच। सारी देवळे मा, सारी देवळे मा ओ पाणी भरोच। पाणी भरोच। सेवा भाया ओ पाणी भरोच। सेवा भाया ओ पाणी भरोच। हवा, हवा, हवा। सेवा भाया ओ पाणी भरोच। सारी देवळे मा ओ पाणी भरोच। आया सारी देवळे मा, सारी देवळे मा ओ पाणी भरोच। सारी देवळे मा, सारी देवळे मा ओ पाणी भरोच। ए सारी देवळे मा, सारी देवळे मा ओ पाणी भरोच। भोग लगाऊं सेवा पाणी भरोच। भोग लगाऊं सेवा भाया पाणी भरोच। कोकेन भोग लगाऊं सेवा भाया पाणी भरोच। हवरे, हवरे। ए कोकेन भोग लगाऊं सेवा भाया पाणी भरोच। बना बाजार, बना नंगारार, बना डपडार ताल रहू। हा। एक बारी हेतन। हा। दुसरा गोडे कना। हवा। दुसरा चुटकी हमार कडे नाही। चौथी चुटकी खवेन अन पाचवी चुटकी धरतीन। वा रे वा। ऊपर आकाशेन चलेगी धरती ती। हा? आकाशे लगास पंच तत्व, जे नैसर्गिक जको नाच, हा। नैसर्गिक गाना हमार गोरमाटीर। वा रे वा। अतरा नाच गायन करेवाळ राधा हा। आणि मोहन जे तीन छचाबर कजकोण कुंवारे छ आणि एवढी शाहू बामणेरी तीन छोरी कुंवारी छ। शाबास। आणि ओरे सोबते रे बाई। हा, हा। हीरा विरेणा आयो सोबत हमारे। गुजरान वेगी राधा। हा। तिन्ही भेने छ, एकच बापेरी बेटी। वा रे वा। आणि ओर सोबत भाई छ। हा। जेरे नाम हिया, जेरे नाम हिया। हिया नामेरो भाई तीन भेनेन गंगा हंगोळी कराताणीन कजकोण ले जारो। वाटे पर भळे तीन भाई। तिन्ही भेनेती किदे सगाई। आज गुजरान वेगी रात। रे, रे, रे। हिया नामेरो भाई सोबत छ। वाह। अन मोहन पूछेन लागो, ये छोरी केरी छ? वाह। जना ऊ को, ए शाहू बामणेरी छ। वा रे वा। शाहू बामणेरी छोरी छ। तिन्हीरी वाया भिये छ कोनी। जना हिया नामेरो भाई के लागो, तिन्हीर वाया भियो कोनती, इंदुर वायान बळ छेनी। जना मोहन केरो, मार तीन छोरा कुमारे छ के लागो, तारी तिन्ही भेने मार तिन्ही बेटान दे देची काई? हाव नी। दे दे म्हणून म्हणजे काई छ? वाटेर ऊपर सगपणी किदे। हा? अन वो दन भेन रोई। हा। वो दन भेन रोई। हावनी। हिया विरेणा छुटगो मना ओ। भेन रोई गळो पकड़ो। हिया विरेणा छुटगो मना, भेन गळो पकड़नारो। ए हिया विरेणा छुटगो मना, भेन रोई गळो पकड़ो। हिया विरेणा छुटगो मना, भेन रोई गळो पकड़ो। ए केळा केवडेरो जसो झुंड। वसो वेतो तो विरेणा झुंड। आज विरेणा छुटगो मना, भेन रोई गळो पकड़ो। आई छुटगो मना, भेन रोई गळो पकड़ो। मूळ इतिहास आत छ हमारो। हावनी महाराज। हिया नामेरो भाई, हा। जे दन तिन्ही भेनेर सगाई, ए मोहनेर छोराती किदो। किदो। एक चव्हाण, एक पवार आणि एक राठोड, वा। तीन जातेर तीन भाई छ, आणि भेने तिन्ही एकच बापेरी बेटी छ। तिन्ही भेनेती कजकोण सगपणी किदे, वो दन भेन रोई। काई की? हा। केळा केवडेरो झुंड जसो आपणो झुंड रे वीरा। हा। वो झुंडे माईती एकलीन टाळेर करेर लाग रे वीरा। वा, वा। हिया, हिया, ए शब्देरे माई रोव। जना महाराज को तो क सोनेरी साखळीती बंधाई कोनी, पण काचे धागाती बंधागी रे मारो मोबी विरेणा। अन हिया करताणी रोईन लागी जना मोहन नामेरो माटी के लागो, ई अतरा जर भेनेर उपरेर जिवाळा छ, अतरा जर रोवच, तो ई हिया नामेरो भाई आज एरे माईती कजकोण तुटगो, जना की वो काचे धागाती बंधा देन चलोगो। वा वा। आज भी ढावलेम रोवच वो हिया केताणी। परदेसेरो पतिया। हा, हा। एरे हवाले डोरा देन चलोगो रे मोबी विरेणा। शाबास। लुंग डोडारी पुडी करन गोको वस्तो तार पागडीम गोका जावती। हा, हा। पण ये परदेसी पतियारे सोबतेर माई छोड देन चलोगो विरेणा। हिया करताणी रोवा जना की माया सुरा। विरेणा रोवा तू, रोवा तू, मोहन देखे। अशा प्रकारे ती तिन्ही भेने तीन भाईन देगोच। हा। अन हिया नामेरो विरेणा घरेन चलोगो, शाहू बामणेन के दिनो, बा, अब मारी तिन्ही भेने गोरमाटीरे घर चलेगी। पण हमारो गीत छ, हमार पुरावा कसे छ? कसे? कोई दन तारो, कोई दन मारो। ए कोई दन राजकुमारो। कोई दन तारो, कोई दन मारो। ए कोई दन राजकुमारो। कोई दन तारे मा, काई दन मारे मा। पण कोई दन मारो, हा, कोई दन राजकुमारो येया। शाबास। ए ढावलेरो मोर छ। बरोबर। ए गिदेरो कडवा छ। वा, वा। आणि हमारी याडी गिदेर माहिती की। की, की, की। वायार वेचडू तयार करन घरेर भार काढे। हा। जना हातेम कटियारी। देना के? कडे पट्टा। पट्टा। बांधन की राठोड़े रेद, चव्हाणे रेद, पवारे रेद भाई, हमारो वडत्यारो कानी रेद। काई रेद पण एकच खपकायरो। एकच खपकाई, काई खपकाई मामा हो? हा। काई की हो? तारी ढाले वेरागी रे, आबा मारे वात लबाड वाटच तमेन। बामणेरो लड का की होत? चव्हाणेरो रेद, राठोडेरो रेद, पवारेरो रेद, केरी छोरा साडी ताणे द। तारी ढाले वेरागी रे, आबा मामाळे बरोबर छ। हा। कुणसी जातेर रेद पण बामणेरो खपकाई, बामणेर लोई छ हमारे मा। हा, बामण। ये तीन जातेरे माई बामणेरी छोरी, हा, अन हमार वडत्यारो छोरा बामण। हा। अब ये घरेच कद कोणी इतिहास उंडे।